बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अदाई असी बदीन ज़िले तलक गोलाड़ची लग कड़ियो गांवर साईं रब नवाज ख़ास केली जो ताकते प्रोग्राम है। ये कलीमुल्ला जमाली जी मेहरबानी जेको घर घर वनी ओताकते या हिंजी साईं जी कलीमुल्ला जमाली जी या जुस्तजू या खोजना है त आउं सभिनि फ़कीरनि खे सेड़े गॾु करियां जी त लतीफ़ जा जिते अनमोल अखर के लिखाया विया आहिनि के मिलन कोन पिया उहे गॾु थियनि। सो लतीफ़ सरकार जो सुर सुहिणी ॿुधाईंदसि। लतीफ़ सरकार ॿुधाईंदो तड़ तकड़ तार घिरण ई काणियारिन कम ॾह ॾह भेरा ॾींहं में ॾे ॾोरापा डम अकुल मत शर्म ते ई नींहं निहोड़िया पर घेड़ा करे न घूर तड़ तकड़ खां न लहे जंहिंखे सिक साहोड़ जी पूरन मथे पूर कारी रात कुनन में वहमन की वहलूर ओ जंहिंखे साण पहिरियां जा सूर तंहिंखे नदी न आहे निगाह में पर जियां घिड़े तियां घेड़ कपिड़ो पुछन कूड़ियूं दम से जुस्सो ज़ाहिरा मन बिहार से मेड़ सा नदी भाए नेड़ जंहिंखे सिक साहोड़ जी जियां वहे तियां वाट कपिड़ो पुछन कूड़ियूं जिनखे सिक साहोड़ जी से घेड़ न पुछन घाट अदा जॻह इश्क जी उसाट से वाहोड़ भाइन विखड़ी पर कंहिंजे घेड़ घिड़ी जी ओतड़ा तड़ थियोस सालम वेई सुहिणी कुनन कीन कियोस ओस अखिड़िन में पिरियां जो पियोस हकां हक थियोस हुई तालिब हक जी हुई तालिब हक जी तोड़ी लाकूं तोड़ न मल्लाह न मकड़ी नकी बधे नोड़ पानी पिनी बोड़ सुहिणी लेखे सीर में तोड़ी तोड़ाई नीही नवाज़ी सुहिणी गिची हार हबीब जो लायक लधाई सो तड़ सोठाई जेडा आलम आसरो तोड़ी तोहाई जे से हिते छड़ हिरस सावड़ धारा सुहिणी खोटियों कन खिरस वडी विरस जी दम से ॾींहं गुज़ारिए पर सारे सिख सबक शरीयत संदो सुहिणी तरीक़तां तिखो वहे हकीकत जो हक मारफत मर्क असल आशिकन जो सबर शाकिरन आहे ओता कन में जे वासिल थिया विसाल में से ज़रो ज़ाहिर न कन वियत वाहिर तरन हीअड़ा जिन हिज हजी विया सियारे से रात में जा घिड़े वसंदे मींहं हलो तो पुछूं सुहिणी जा करे ॼाणे नींहं जंहिंखे रातो ॾींहं मेहारई मन में सावण घिड़े सबका ही सरई सियारे तन विधाई तार में अरवाह जे आरे अदा मोहब्बती मारे कोन्हे दाद दरिया में पर वाहुड़ भरियूं म पाए तो पुण लेखो ॾींहणु सदा सावण ॾींहड़ा हीअं न हूंद्याए विहाणी वींद्याए ओभर उतां हां लही मोहब्बती मेहार जूं दिल अंदर दुहियूं आणियो विझे आर में लुहाणू लुहियूं अदा जे सावड़ जूं सुहियूं सीर सिराड़ो तिन खे जिए लतीफ़ सदा जिए।